میں کہنے حق محمد دونوں ہاتھ چوک کے کہنے یا محمد کہندہ اے ساسا محمد کہندہ ساسا محمد حق محمد یا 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 محمد کہندہ اے ساسا محمد کہندہ ساسا محمد کہندہ ساسا محمد کہندہ ساسا محمد حق محمد یا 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 محمد مکھڑا سونا پاک نورانی مکھڑا سونا پاک نورانی مکھڑا سونا پاک نورانی پاک جس دی ہے پیشانی پاک جس دی ہے پیشانی جتا نور پھیلا محمد جتا نور پھیلا محمد جتا نور پھیلا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد کہندہ اے ساسا محمد کہندہ ساسا محمد کہندہ ساسا محمد حق محمد یا محمد حق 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 محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد کہندہ اے ساسا محمد کہندہ ساسا محمد حق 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 محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد آمین پاک دی اکھ دے تارے کیا بات ہے میں ایویں نہیں کہتا منیر ساؤنڈ کیا بات ہے آمینہ پاک دی اکھ دے تارے آمینہ پاک دی اکھ دے تارے عبداللہ دے راج دلارے عبداللہ دے راج دلارے جڑا حلے تک نہیں نہ بولیا ہاتھ سجا چوک کے کہے گا سارے جگ دے شاہ محمد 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 حق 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 محمد کہندہ ساسا محمد کہندہ ساسا محمد کہندہ ساسا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد حق محمد حق محمد یا محمد حق محمد یا محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد یا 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 محمد حق محمد حق محمد حق محمد حق محمد چکیا چلچ پال حلیمہ چکیا چلچ پال حلیمہ چکیا چلچ پال حلیمہ ہو گئی خوشحال حلیمہ ہو گئی خوشحال حلیمہ چکیا چلچ پال حلیمہ ہو گئی خوشحال حلیمہ ہو گئی خوشحال کیویں خوشحال دل برادران علماء کرام حضور دے غلام جیڑا جیڑا بیٹھا ہے جیڑا کہندا حضور دے صدقے میری چولی بھر گئی ہے وہ ہاتھ اٹھا کے کہے گا
दिता खूब रजा मोहम्मद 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 हक मोहम्मद या मोहम्मद हक मोहम्मद या मोहम्मद हक मोहम्मद या मोहम्मद हो अल्लाह हो अल्लाह हो अल्लाह हो अल्लाह हो अल्लाह हो अल्लाह हक मोहम्मद या मोहम्मद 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 डूबया सूरज मोड़ विखाया डूबया सूरज मोड़ विखाया चन्न भी सोने तोड़ विखाया डूबया सूरज मोड़ विखाया चन्न भी सोने तोड़ विखाया चन्न भी सोने तोड़ विखाया दिता दुख तुरा मोहम्मद दिता दुख तुरा मोहम्मद दिता दुख तुरा मोहम्मद दिता दुख तुरा मोहम्मद सूरज मुड़ के चन्न टुट के ते दरख्त तुर के की कहंदा सी हाथ चुक के हक मोहम्मद या मोहम्मद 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 कहंदा ऐसा सा मोहम्मद कहंदा सा मोहम्मद कहंदा सा मोहम्मद हक मोहम्मद या मोहम्मद हक मोहम्मद या मोहम्मद हक मोहम्मद या मोहम्मद हक मोहम्मद साडा ते ईमान आजिज़ साडा ते ईमान आजिज़। अच्छा शुक्र अल्लाह दा बगदादी साहब ने एक एक गल क्लियर की थी कि गल सारी हाथ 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 चुक के कहो गल सारी सरकार दी हुण 100 गल्लां दी एक गल शेर से साडा ते ईमान आजिज़ इसे गल ते मान शाहिद साडा ते ईमान आजिज़ इसे गल ते मान शाहिद तुहाडा बहुत शुक्रिया तुसीं ध्यान नाल पढ़ रहे हो तुहाडा भी शुक्रिया जेड़ा जिवें बैठा है इत्थों साफ नजर आंदा है लेकिन मैं किसी दुनिया के चौधरी मिनिस्टर का नाम नहीं मैं तो कह रहा हक मुहम्मद बस मैं कह रहा जेड़ा जिवें भी बैठा इत्थों साफ नजर आ रहा है हुण आखिरी गल इस कलाम दी नमाज रोजा हज ज़कात कुरान सारे करते होंगे लेकिन ओदे ते मान नहीं मान केड़ी गल ते शेर सुनना साडा ते ईमान आजिज़ इसे गल ते मान शाहिद ते इंशाअल्लाह हाथ दोनों चौक के सारे ने रल के कहना है लेना है बख्शा मोहम्मद लेना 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 लेना है बख्शा मोहम्मद वाह दीवाने सुभान अल्लाह सेहत भी चंगी है अकीदा भी तेरा सेहतमंद है खड़ा होके तू कह रहा कि लेना है बख्शा मोहम्मद लेना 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 बख्शा मोहम्मद लेना